कीपैड ला हमन 2000 में लाए रहेन, तो उही टाइम से कीपैड ला धरा के आज भी हमन नवा युवक मन ला कीपैड धराथन, जहां लोग ह Android phone, Apple phone, smartphone, 5G में आ गे। अब हमर मन के युवा के दिन है, आपके दिन नहीं है। तोर सेटिंग के काल आहे, मत उठा साले। ते कोन हरस? मैं तोर मोबाइल हरों, तें अच्छा से पढ़ाई कर, मैं तोला कोई डिस्टर्ब नहीं करूँ। एक काम कर गा, साइलेंट कर दे, साइड में रख दे। हाँ, मत उठा कॉल ला, बिजी रहा। भैया, चिरई मन अंडा कैसे देत होही कथों गा? तड़ फड़ स्वागत है सर। जय जोहार, जय छत्तीसगढ़, तड़ फड़। स्वागत है हमर सरूर सोनी सर के। तो जी सर, हमन आज पूरा खंगालबो, पूरा सुहाग पिक्चर अभी तक देखत हन हमन पिक्चर में। अनुज शर्मा है, अनिकृति चौहान है। अनुज शर्मा 3 साल के बाद में पब्लिक ला देखे बर सिनेमा हॉल में मिलत है, एकरे लिए पब्लिक मन सिनेमा हॉल में आवत है। हाँ। और फिल्म बहुत अच्छा है, फिल्म के म्यूजिक बहुत अच्छा है, फिल्म के स्टोरी, फिल्म के डायलॉग, कॉमेडी, जो भी फिल्म के अंदर में सीन है ना, सब पब्लिक में बहुत मजा आथे, बहुत एंजॉय करत है। अच्छा। पिक्चर के अंदर में मोर हिसाब से समझ लो एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट और फुल एंटरटेनमेंट है। जी, जी। जेन होना चाहिए। एकरे लिए पब्लिक आज भी चौथा हफ्ता में, आज हमन प्रभात टाकीज रायपुर में खड़े हैं, चौथा हफ्ता में भी इतना जबरदस्त कलेक्शन है। पीवीआर मैग्नेटो मॉल हाउसफुल है, सिटी 36 बिलासपुर हाउसफुल है, कलर मॉल मन में भी बहुत अच्छा रिस्पॉन्स है, 90% ऑडियंस है, मतलब जबरदस्त। काबर 3 साल बाद कम बैक करे हे। हाँ, हाँ, बिल्कुल, है ना सर? के 3 साल बाद कम। हाल ही में अभी देखत हन, हवे जेकरो डिस्ट्रीब्यूट करत हो आप। हाँ। गुइयां 2 के कलेक्शन कहाँ तक होए हे? बहुत अच्छा कलेक्शन होए हे गुइयां 2 के भी और सुहाग के भी। कलेक्शन फिगर आउट अभी नहीं कर सकूँ, काबर कि दोनों फिल्म के प्रोड्यूसर मन ह, अच्छा। अभी आउट करे वाला से ऑफिशियली कुछ बोले नहीं है मन ह। तो वो तो कलेक्शन आउट नहीं कर सकूँ ना, बता नहीं सकूँ। जी। बाकी ये बतात हूँ आप मन के चैनल के माध्यम से, दोनों फिल्म के बहुत अच्छा कलेक्शन है, चाहे गुइयां 2 के बात करन या सुहाग के बात करन। आज संडे के दिन में गुइयां 2 के भी कलेक्शन श्याम टाकीज रायपुर में बहुत अच्छा कलेक्शन आए हैं। अपन यहाँ पर में भी प्रभात में भी सुहाग के बहुत अच्छा कलेक्शन है। बिलासपुर हो, भिलाई हो, दुर्ग हो, राजनांदगांव हो, सब जगह अच्छा कलेक्शन है। अच्छा, तो ऐसे बता दो शॉर्टकट में हमर जनता मन ला, पिक्चर हा तो कमातेच हे, लागत ला निकाल डारे कि बिल्कुल लागत ला निकाल डारे, बिल्कुल लागत ला निकाल डारे, निश्चित लागत से ज्यादा है। समझ रहे हो? बॉक्स ऑफिस कलेक्शन बहुत अच्छा है, चाहे सुहाग के बात करन या गुइयां 2 के बात करन, अच्छा कलेक्शन। ये बतावा, आप मन एक डिस्ट्रीब्यूटर हो, त ये जो 60 रुपया टिकट करिस हे, त मोहित सर आप मन ला बता रहिस कि हमन 60 रुपया टिकट करबो कहिके? हाँ, मोहित भैया बता रहिस हे मोला कि अपन मन 60 रुपया टिकट करबो करके, और मैं बोला, "ठीक है भैया, अपन मन टॉकीज वाला से बात करथन।" का होथे कि कोई टॉकीज वाला हाँ बोलत रहिस हे, कोई ना बोलत रहिस हे, वही सब चीज में चलत रहिस हे। हाँ, हाँ। बहुत झन टॉकीज वाला मन करिस हे 60 रुपया, मोहित भैया के बात ला मानिस हे, मोर बात ला रखिस हे, भैया के बात ला रखिस हे, करेन भी सब जगह, बहुत जगह 60 रुपया रहिस हे। अब जो मल्टीप्लेक्स वाला है और कई जगह जहाँ पे दो स्क्रीन है, तीन स्क्रीन है, वहाँ पर के लिए भैया बोले भी नहीं रहिस हे कि करना है करके। और अच्छा। वो मन हा, ओकर मन के सब टिकट रेट ऑलरेडी सब डिसाइड करथे वो मन हा, वहाँ पर नहीं होइस। बाकी जहाँ पे 60 रुपये करेन, वहाँ पर रिस्पॉन्स भी अच्छा आइस हे, टिकट कम रेट। देखो, पब्लिक के बीच में ना टिकट रेट कम होना चाहिए, ये बात मैं भी मानता हूँ एज ए डिस्ट्रीब्यूटर। लेकिन होथे का ना कि बहुत सारा चीज है रूटीन में सब बने हुए, चलत हुए आत हे, एखर लिए एकदम से आसान नहीं होय, फिर भी हमन कोशिश करके करेन। अच्छा, जैसे मोहित भैया तड़फड़ फैसला लेथे कि हमर ये 9 तारीख से पिक्चर हा बंद करत हो, ये देश में युद्ध चलत हे पाकिस्तान इंडिया के, त युद्ध चलत हे, त गुइयां 2 ला स्थगित करत हो, बंद करत हो कहिके अनाउंसमेंट कर दिस, यहाँ तक कि इंस्टाग्राम में कम्युनिटी पोस्ट कर दिस। ओकर बाद मैं ह गएंव लकर धकर श्याम टाकीज देखे कि भाई पिक्चर ह चलत हे कि नहीं चलत हे। अब वहाँ जाके देखा तो पिक्चर ह चलत हे और पोस्टर एती कम्युनिटी में पोस्ट कर दे हे। नहीं, नहीं, मोहित भैया हा फैसला ले रहिस हे कि 9 तारीख के अपन पिक्चर सब जगह उतार देबो। भैया के फैसला के, ओकर बात के रखत हुए, सम्मान करत हुए, हमन लगभग बहुत सारा सेंटर से पिक्चर ला डिसकंटिन्यू कर देन, उतार देन हमन हा। जी। लेकिन कुछ एक जगह का है कि एग्रीमेंट रहिथे, हमारे एग्रीमेंट रहिथे, कुछ एक जगह ऐसे कुछ बाउंडेशन रहिथे, थिएटर वाला मन एकदम से तुरंत उतार देतिस तो का करतिस करके। बाकी भैया के बात के पूरा सम्मान रखत हुए हमन सब मैक्सिमम सेंटर से पिक्चर उतार देन। जी। आज आप देखो बहुत जगह से फिल्म हमर उतर गई, जैसे भैया चाहत रहिसे कि पाकिस्तान और हिंदुस्तान के युद्ध वाला माहौल है तो थोड़ा से वो वजह से अपन कर भी देन। अच्छा, पिक्चर ह तो उतर गे, लेकिन अनाउंसमेंट ऐसे कर देथे, जनता मन ही बताथे। काबर मोहित सर के जो एक एक बात हे, सोशल मीडिया में बूम से वायरल करथे। देखो, मोहित सर, मोहित साहू जी आज वो शख्सियत हे, अगर आप मन, मोर ख्याल से मैं तो आप मन अभी भी देखत हूँ, कुछ 6 महीना, साल भर से आप अपन न्यूज़ वगैरह बनात हो। जी। मैं आपके चैनल के माध्यम से हर पब्लिक, हर दर्शक ला, अउ दूसरा चैनल वाला मन ला, अउ न्यूज़ वाला मन ला, यूट्यूबर मन ला भी, सब झन ला, पत्रकार मन ला भी ये बताना चाहत हूँ, भैया के परिचय देना चाहत हूँ। मोहित साहू भैया 2017 से फिल्म निर्माण के क्षेत्र में आए हुए, और मोहित साहू जी एक ऐसे शख्स हे जिन नुकसान होए के बाद में भी लगातार कंटिन्यू फिल्म बनाए हुए हैं। चाहे मोर जोड़ीदार की बात करन या लव दीवाना की बात करूँ, मैं अपन लाइफ में आज तक ऐसे प्रोड्यूसर नहीं देखे हूँ जो नुकसान खाए के बाद में भी कंटिन्यू कंटिन्यू फिल्म बनाए हो। एकलौता शख्स हरे मोहित साहू जी, जी। जो कंटिन्यू नुकसान होए के बाद में भी, जी। फिल्म इंडस्ट्री ला आगे ले जाए के लिए, फिल्म के कलाकार मन के लिए, जी। फिल्म के टेक्नीशियन मन के लिए, फिल्म के स्पॉट बॉय मन के लिए, फिल्म के स्टार कास्ट के लिए, टेक्नीशियन से लेके फिल्म से जुड़े हर विधा के लोगन मन के लिए वो काम करे, वो अच्छा काम करे। जी। कोई भी आदमी, तहीं बता ना, अगर ते नुकसान में कितना दिन तक काम कर सकता है? हाँ। कर सकता है इसका? नहीं कर सकता। लेकिन मोहित साहू जी वो शख्स हरे, आज छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में ओकर बहुत बड़े नाम है, और वो डिजर्व भी करथे भैया, वो लायक है भी। मोहित साहू जी ऐसे ही नहीं भाई, कोई फिल्म बनाए में ना 2, 4, 5 लाख, 10 लाख में फिल्म नहीं बन जाए। नहीं बन जाए। आज करोड़ों रुपए लगथे, करोड़ों रुपए के कंटिन्यू नुकसान होए के बाद में भी लगातार फिल्म बनाना, और, जी। फिल्म ऐसे बनाना, फिल्म के फैक्ट्री खोल देना। मतलब फिल्म कोई बनाथे ना, कोई प्रोड्यूसर मन साल में एक ठो फिल्म बनात होही, अपन आप ला प्रोड्यूसर समझत होही, जी। है वो प्रोड्यूसर, वो लायक है, मैं ये नहीं बोलूँ, लेकिन ऐसे टाइप से फिल्म बनाना, आठ फिल्म बनाना, 10 फिल्म बनाना, 12 फिल्म बनाना, पाँच-पाँच फिल्म बनाना, ऐसे प्रोड्यूसर कोई नहीं है हमारे, जी। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। एकलौता वो मोहित साहू जी ही है। और वो अक्सर चाहे स्पॉट बॉय हो, चाहे टेक्नीशियन हो, चाहे लाइट वाला हो, चाहे डायरेक्टर हो, चाहे अभिनेता हो, सबसे ज्यादा पैसा देने वाला भी प्रोड्यूसर वही हरे। जी, जी। आज के डेट में आप जाके चाहे स्पॉट बॉय से बात करो, चाहे लाइट वाला से बात करो, चाहे कोई टेक्नीशियन से बात करो, चाहे कोई कैमरामैन से बात करो, ककरो से भी आप बात करो, जा करके देखो तो बताही, सबसे ज्यादा अगर कोई ला पैसा देथे तो वो मोहित साहू जी ही है। तो ऐसे आदमी को वायरल तो होबे करी ना भैया। जी, जी। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के लिए मैं समझता हूँ भैया एक बहुत मजबूत स्तंभ है, और कंटिन्यू वो काम करत है, तो कोई चीज ओला लगथे, अगर दिल दुखथे कहीं चीज, भैया दिल से फिल्म बनाथे। जी, मतलब, जी। वो अगर आप शायद मिले हो तो जानत हो, वो बहुत व्यवहारिक, बहुत अच्छा वो हरे, ओला दूसरा से कभी कोई लेना देना नहीं रहे, वो अपन काम करथे। कोई दूसरा फिल्म निर्माता हो, निर्देशक हो, या वो कोई एकरो से कोई लेना देना भी नहीं रहा, वो अपन काम से काम अपन मतलब काम रखने से वाला काम मतलब आदमी हरे भैया। जैसे कि हमन देखते छन सर, अभी हाल ही में जो फैसला तड़फड़ तड़फड़ फैसला लिए जाथे, का आप मन देखते जाते सोशल मीडिया में, का वो सही है? तड़फड़ फैसला लेना चाहिए का? अब देखो का होथे, कोई ये आदमी अपन स्वेच्छा हरे, कखरो कोई सोच समझ के फैसला लेथे, कोई तुरंत फैसला लेथे। हर आदमी अपन नजरिए में ओकर हिसाब से ओकर फैसला सही है। जी। जो लगथे भैया ला, जो हिसाब से लेथे, ओला जैसे जो लगथे वो करथे, कहाथे, ओमा वो गलत कहाँ है भाई? जैसे तोला लगथे मोर वीडियो बनाना है, ते मोर वीडियो बनाथस, तो जी। ते गलत कहाँ से, बात बता तो। हमार छत्तीसगढ़ इंडस्ट्री में अभी जो जाने माने प्रोड्यूसर और डायरेक्टर है, सतीश जैन जी है और मोहित साहू जी है, जेला पूरा छत्तीसगढ़ जानत है। ओकर बाद अभी नवा नवा डायरेक्टर प्रोड्यूसर आत है, जेमन ला कोनो नहीं जानत है। तो ये अभी मोहित साहू जो फैसला ले है कि मैं 2026 तक अभी कोई फिल्म ला रिलीज नहीं कराऊं, मोर सो 5 से 10, 10 से 15 फिल्म पड़े है, जेला आप मन चाहो तो टाकीज में खरीद के लगा सकत हो, बोलत हे। एकर बारे में का बोलना चाहो? अब वो भैया के निजी फैसला हरे, ओखर भैया ला लगे होही कोई बात कि मोला दूसरा हिसाब से काम करना है करके, वो हिसाब से वैसे प्लानिंग रणनीति बना के करत होही भैया, कुछ अपन हिसाब से कुछ दिमाग लगा होही, कुछ प्लान करे होही। अच्छा। जैसे वो हिसाब से है। बाकी जैसे निर्देशक के आप बात करूँ तो सतीश जैन जी है, शुरू से फिल्म इंडस्ट्री में हमार निर्देशक है। ओकर अलावा भी बहुत अच्छा अच्छा निर्देशक है, मनोज वर्मा जी है, नेशनल अवार्डेड निर्देशक है। आज छत्तीसगढ़ के जनता मन भी ओला जानथे, प्रेम चंद्राकर जी है। जी। निर्माता में मोहन सुंदरानी जी है, है ना, अपन उत्तम तिवारी जी है, जो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला ऐसे वक्त में हिट फिल्म दिस, जब वो समय में मतलब एक फिल्म, सुपर हिट फिल्म के छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला और सिनेमा वाला मन ला बहुत जरूरत रहिस हे। मैं फिल्म रिलीज करे रहेंव यहीं प्रभात टाकीज में लगे रहिस हे। हाँ। 14 अगस्त को 2015 में फिल्म रिलीज हो रहिस हे। वो बहुत बड़े हिट रहिस हे वो समय film. I love you film बनाए रहिस हे, उत्तम तिवारी जी है। प्रणव झा है, जो अच्छा फिल्म निर्देशक हरे, अच्छा काम करथे वो भी। जी, जी। ओकर अलावा भी मतलब सब है निर्देशक, ऐसे नहीं है। कंटिन्यू अभी मनीष मानिकपुरी भी एक अच्छा काम करत हे, एक दो ठो फिल्म बनाए हुआ, मार डारे मया मा अउ गुइयां फिल्म बनाए हे। जी। वो भी पब्लिक फिल्म ला पसंद करे हे। तो है निर्देशक मन वो अच्छा काम करत हे। आज ये फिल्म के युवा निर्देशक हरे सुहाग, आप अपन जो एकर चर्चा करत हन, हाँ। नया लड़का है राहुल थवाईत, बहुत अच्छा काम करे हे, जी। ओकर काम ला पब्लिक पसंद करत हे। तो देखो, इंडस्ट्री ला कभी भी कोई एक आदमी, जैसे अगर आप बोलू सिर्फ सतीश जैन फिल्म बनाए, ओकर फिल्म चले, हम अपन बात करत हन, अपन एक चर्चा करत हन, तो ऐसे में फिल्म इंडस्ट्री नहीं चल सके। हाँ। सतीश जैन के अलावा मनोज वर्मा जी भी चाहिए, प्रेम चंद्राकर जी भी चाहिए, उत्तम तिवारी जी भी चाहिए, प्रणव झा जी भी चाहिए, राहुल थवाईत भी चाहिए, मोहित साहू जी भी चाहिए, मोहन सुंदरानी जी भी चाहिए, और भी निर्माता निर्देशक चाहिए। बहुत सारा है। फिल्म इंडस्ट्री कोई एक या दो आदमी के लिए नहीं होए, है ना, कि सतीश जैन जी हा फिल्म बनाही तो ये चल जी, तो टॉकीज वाला मन या पब्लिक ला एक महीना डेढ़ महीना ही तो होही ना। हाँ। तो ओकर अलावा भी वो दूसरा निर्देशक मन के भी फिल्म चाहिए, सारा चीज रहिथे। तो जब तक बहुत सारा वो निर्देशक मन, अच्छा अच्छा निर्देशक मन नहीं आही, फिल्म नहीं बनाही, तो इंडस्ट्री जैसे डेवलप नहीं हो। जब तक चार पाँच छह हीरो नहीं होही, जब तक चार पाँच छह, सात आठ निर्देशक नहीं होही, तब तक कैसे इंडस्ट्री चलही? हाँ। ये रहिथे तो हीरो चाहिए, निर्देशक चाहिए, सब चीज चाहिए ओकर लिए, ओकर बाद ही इंडस्ट्री डेवलप हो सकथे, ये सारा चीज जी। तो जैसे कि अभी हमन देखत हन, यहाँ पे हमर मोहित साहू जी हा अभी तो फैसला ले चुके हैं कि मैं 2026 तक रिलीज नहीं करंव, तो कहीं ना कहीं हमर छत्तीसगढ़ी फिल्म ला कतेक प्रभाव पड़ सकत हे एक निर्माता डायरेक्टर अगर ये फैसला लेथे तो? बहुत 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 प्रभाव पड़ सकथे। मोहित साहू जी आज छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री से बहुत नामचीन निर्माता हरे, बहुत दिग्गज निर्माता हरे, और बहुत पैसा वाला निर्माता हरे। बहुत पैसा वाला निर्माता कहे के अर्थ मोर ये है कि वो पैसा लगा के फिल्म बनाथे, अपन पैसा लगा के फिल्म बनाथे। हाँ। और दूसरा मन तो दूसरा दूसरा के फिल्म पैसा लगथे और डायरेक्शन करथे या जैसे भी जो भी रहिथे, ये वाला चीज हरे। तो आज एक बड़े पूंजीपति जो हमर फिल्म इंडस्ट्री में पैसा लगाथे, अगर वो फिल्म नहीं बनाही तो हमर फिल्म इंडस्ट्री ला बहुत बड़े क्षति हरे ये। जी। ये बहुत बड़े नुकसान वाला है। आप मन ला, मीडिया मन ला या दूसरा मन सब चीज ला जा करके भैया से एक बार बातचीत भी करना चाहिए, कार वो ऐसे कार फैसला ले, का है सारा चीज। काबर कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्रीज के लिए आज के डेट में मोहित साहू जी के होना बहुत जरूरी है। जी। आज के डेट में देखो, आप चाहे गुइयां के बात करन या हंडा के बात करन या ए दद्दा रे जैसे फिल्म के बात करन, तो ओखर प्रोड्यूसर मोहित साहू जी है, जो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला एक बहुत बड़े ऑक्सीजन दे के काम करे। जी। आज के डेट में रिकॉर्ड ब्रेक कलेक्शन आया हंडा में, जो नया नया कलाकार, नया नया डायरेक्टर मन ला लेकर के आकर के मौका देना, ये सारा चीज काम करना मोहित साहू जी ही करे हैं। तो बहुत बड़े नुकसान है हमारे लिए अगर मोहित भैया आगे काम नहीं करही या जैसे कि कुछ दिन के लिए रुके बर बोले हैं, तो ये बहुत बड़े नुकसान है। जी। तो संगवारी हो, वैसे तो जनता मन भी चाहत हवे कि मोहित साहू जी ह जो फैसला ले हवे ओला नकार दे, फिर भी ओला माफ है। आप मन का बोलना चाहो? बिल्कुल, मोहित भैया ला काम करना चाहिए। बहुत अच्छा व्यक्ति हरे, बहुत ऊर्जावान निर्माता हरे वो हा। जी। और कोई चीज ला सोचे नहीं। मैं फिर बोलना चाहता हूँ, वो दिल से फैसला लेथे, हर एक चीज ला दिल से सोचथे, दिल से करथे, और दिल से फैसला लेने वाला आदमी कभी गलत नहीं हो। जी। वो हमेशा सही ही रहिथे। अब हमर मन के युवा के दिन है, आपके दिन नहीं है। 24 साल से धड़ल्ले एक ठा पिक्चर बनात है। कीपैड ला हमन 2000 में लाए रहेन, तो उही टाइम से कीपैड ला धरा के आज भी हमर नवा युवक मन ला कीपैड धरात है, जहाँ लोग हैं Android phone, Apple phone, smartphone, 5G में आ गए। अब हमर मन के युवा के दिन है, आपके दिन नहीं है। तो सेटिंग के काल आहे, मत उठा साले। तो कौन है? मैं तोर मोबाइल हरों, तेन अच्छा से पढ़ाई कर, मैं तोला कोई डिस्टर्ब नहीं कर। एक काम कर, साइलेंट कर दे, साइड में रख दे। हाँ, मत उठा, कॉल ला, बिजी रहा ना। भैया, चिरई मन अंडा कइसे देत होही कथों का? दिमाग से सोचने वाला आदमी मन गलत हो जाथे, कारण कि हर चीज में दिमाग लगाना सही नहीं लेकिन रहा है। अभी मोहित साहू जी के एक ठन वीडियो आया है कि अब वो दिल से फैसला नहीं लेथे, दिमाग से फैसला लेथे। तो मैं तो भैया ला बोलना चाहता हूँ, भैया, आपको दिल से ही फैसला लेना है। अच्छा। कारण कि दिल सही जवाब देथे, दिमाग गलत बोलथे। अच्छा। हाँ। तो संगवारी हो, हमार छत्तीसगढ़ के जो तरुण सोढ़ी जी है, फिल्म डिस्ट्रीब्यूटर है, जो हर एक फिल्म ला डिस्ट्रीब्यूट करथे। और साथ ही साथ ये बतावा सर, जो पोस्टर लगा के काम है, ओला कौन करथे? अभी पोस्टर वार चलत रहिस ना, ओमे पोस्टर मैं नहीं चिपकाहूँ सर, माफी चाहूँ सर। सर, पब्लिसिटी के टीम है, सारा चीज हमरे मन के थ्रू होथे, सारा चीज हमन सप्लाई करथन। हमर पब्लिसिटी वाला लड़का मन है, वो मन सब पोस्टर पब्लिसिटी पूरा छत्तीसगढ़ में हमन चिपकाथन, हमर टीम है। अच्छा, हीरो हीरोइन मन तो नहीं लगाए ना? हीरो हीरोइन मन नहीं लगाए, हीरो हीरोइन मन लगथे, ओला देखथे। ऐसे का? तो ठीक है संगवारी हो, हाँ, सुहाग पिक्चर के बॉक्स ऑफिस कलेक्शन और गुइयां पिक्चर के लगभग कलेक्शन ला थोड़ा हमर जनता मन ला अभी तक कतेकन रिवील करत हो तेला कलेक्शन आउट नहीं करो, लेकिन दोनों पिक्चर हिट, सुपर हिट के श्रेणी में है। कलेक्शन आउट नहीं कर सको, निर्माता मन ला मोला जवाब देना भारी पड़ जाही। अभी वो मन बोले नहीं है, जब बताही तब बताहूँ। हाँ, लकर धकर संगवारी हो। लकर धकर। तो तड़फड़ फिर से मिलबो आप मन ला, अभी तो मुलाकात होही।